छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा वाला ब्लॉग वीडियो में। आज हमन जाने वाला हन महासमुंद। अउ महासमुंद काबर जाने वाला हन, हमला खुद ला पता नहीं हे। कैसे तो, हाँ। देखो मोर बर कितना सारा बिस्किट लेके आए हे। ये देखो संगवारी, बहुत अकन बिस्किट लाने हे। ये मोटी हे ना, एकदम हगरही, एकदम खबड़ी हे। और परेशान रहत में करे, ये देख, ये देख, खबड़ी। खबड़ी, खबड़ी, वो बोलत भर हे, फिर अपने छनाथे। और खुद ला खा डालथे। एकर बदसूरती के राज। काबर जाथन महासमुंद, मोला नहीं पता हे, जाबो किसे त मैं बता देत हूँ आप मन ला महासमुंद जाबो कहिके। चल, मैं तोला बता देत हूँ। तोर बर आज हमन ह गुलबंद ले हन, गुलबंद। रानी हार। भैया, कितना फेंकथे यार। तो बने रहो वीडियो में, आप मन ला देखाबो कि हमन काबर जात हन। ए मोर बर गुलबंद लुहूँ कि तेकर खुशी में देखो जल्दी चाय बना देंव मैं हा। फेंकत रहे मोटी, फेंकत रहे। फेंकत रहे कथे, देखिए, मोला खबड़ी हे कहात रहिस, अपने चालू हो गए, पहली खबड़ा कथे। हाँ, ते पहले के हे, ते हाँ, चल ते खात रहे, मैं ओती चाय धर के आ गई। कहेच नहीं हों मैं हा। के हे ते? देखिए, जबरन के पेलथे यार। ये खाते दू ठन पैकेट ला खा डरिस। मोला खबड़ी कहात रहिस। ठन अउ फाड़त हे ये दे। फाड़त नहीं हो, ये फड़ाए से रही, चल ऐसे करके मैं रखत हूँ। हाँ, जबरन के देखिए, अभी कैमरा चालू कर दे तो नहीं फाड़त हो कहाथे। अब बंद करहूँ तहन फेर खाही हे। चल ते खा ना। देखाथे वो, बंद करन देख तहन फाड़हूँ। तो ये मोर पति देव ला कुछ कलर के जरूरत रहिस हे, तो एक कलर दुकान में रुके हे। ओकर बाद जाबो शॉपिंग करे बर फैंसी दुकान में। ये देखो, हीरो बनत हे, बहुत स्टाइल मारत हे। ले ना, अबरो ना, अबरो। मम्मा, मम्मा। ये नीला कलर, ये हरा कलर और ये ऑयल पेंट नीला कलर। कल सिरा गे रिहिस हे। या। क्या कर रहे जी? उंगली नहीं डालना, हाँ? ये दूध पीहूँ ऐसे कहिके ना? लल्ला दुकान में आते साथ नीचे आ गए। नहीं पकड़ते, चलो मैं दिखाता हूँ तेरे को क्या क्या चाहिए तेरे को, बताऊँ। ये सब निकल के जी। यहीं से लेके गे रहेन बहुत सारा सामान, सब ला तोड़ डरिस हे। तुतु तुतु कहाथे लल्ला हे ला। अई मन ला देख के वो बिकट खुश हो जाथे। बूम बूम कहाथे गाड़ी मन ला देख के। यहाँ पर से लिए थे जी एक बार हम लोग तुम्हारे लिए। ओ करिया वाला गाड़ी देखे हो, एकर लेके गे रहेन, तेला सब ला तोड़ डालिस ओहा, अउ फिर से बूम बूम करत हे। पहले तो कर, तो कर, तो कर। 100 रुपया के बॉल हे हा, देखो कितना महंगा है, छोटे छोटे चीज यहाँ। ऊपर में बहुत सारा खाए पिए के रिहिस ना, तो ये नीचे साइड में आन दिस चॉकलेट वगैरह देख के तहाने भाई ये खरीदी करके नीचे धान लेके आ गए। लल्ला कितना खुश हो गए, मोर बर बूम लिही कहिके। देखो, ये देख, गाड़ी ले बर आन एकर बर। नीचे वाला अच्छा दिखत हे, नीचे वाला। कौन सा लेना? जैसे कभी एक बच्चे आ गए या दो बच्चे हो गए घर में, वो भी आराम से बैठ सकते हैं। जब मैं इनको आपको बैठा सकता हूँ, मतलब ये सोचो कि कितना पावर। ब्लैक पांडा बोलते हैं इसको। ब्लैक पांडा। जी, ब्लैक पांडा। देखो, लल्ला के पापा ले वाला गाड़ी पसंद आत हे। है ना? हाँ। हाँ, ये सबसे ज़्यादा बिकता है, ये रेगुलर है ये। भैया भी बोला थे कि ये गाड़ी अच्छा है करके। बहुत जबरदस्त गाड़ी है या ये अभी आप 10 पीस बोलोगे, मैं 10 पीस दे दूंगा, इतना बिकता है। ये भले आपको दो पीस में मिलेगा, वो दो पीस में मिलेगा। अच्छा, हाँ। चल तो चला। चलाओ बेटा, ये देखो, ये ऑटोमेटिक घूमते रहे। ये जो घूमे है ना, दो मिनट ऊपर है। ये देखो, ये ऐसा कारपेट होते जा रहा है ना, ये देखो, जैसा मुड़ेगा उधर गाड़ी ऑटोमेटिक चलेगा। ये ऐसा पीछे दे रहा है, ये ऐसा आगे, ये देखो फिर आगे। लल्ला, अच्छा है। तो ये वाला गाड़ी फाइनल हो गे हमर लल्ला के। अब ये में सेल लगाथे ओकर गाना बजाए बर। बड़े वाला गाड़ी लो है, फिर भी छोटे वाला लगा ले, चलो। इधर भिड़ गए हो। एकर हैप्पी बर्थडे नहीं है, हैप्पी बर्थडे बारे में। ऐसे बैठते हैं जी। ऐसे बैठो। ऐसे घुमाते हैं रे, ऐसे ऐसे घुमाते हैं। बच्चा के गाड़ी के पूजा कर डरे। हमन गे रहेन ज्वेलरी दुकान, त मोटी बर ये दे, ये चीज ले हन। गुलबंद तो नहीं दे हन, बहुत गुलबंद के लेगे रही। एला काय बोलथे? सांटी बोलथे या पायल बोलथे? का बोलथे? पायल। पायल, हाँ। एक गुलबंद, एक गुलबंद तो लिखा थे तो। Thank you बोलो, thank you. Oh, thank you. ये मोर बर लेके के भी आ, बच्चा है, देखो भाई, हाँ, लल्ला देखो। अउ ये दे, एला ले हन लल्ला बर, एक ठन ले रहेन तेला गंवा डरे रहिसे, ये वाला मन ला ना तोड़ डरथे। दोए दिन पहनी ताने पट्ट पट्ट टूट जाथे। ए बारी एला ले हन, ये दे। अउ ये गिफ्ट करे बर है, एला नहीं देखा। काबर कि गिफ्ट करबो तहु मन देखथे ना हमर वीडियो ल, तहन काय सरप्राइज रही हो। अपन बर एला ले हों, ये दे, ये दे, अपन बर नहीं, सब्बो झन बर ले हन। मैं अपन बर कहीं ले हों, हमर मन बर बेडशीट ले हन। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग में बस अतके। मिलबो नवा वाला ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए दया मया बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय। बाय बाय। हाँ, बाय बोल तो बाय। बाय बोल तो बेटा।